तनी हमरो लायक गईता एगो गाना बबुआ, तोहर माइयो सुनती बनावत खानी खाना बबुआ, तोहर माइयो सुनती बनावत खानी खाना बबुआ। तहार के गाना सुनी होई बताओ तू गावता रह। गाना जे गुनगुनावत नहीं है हम आज जे बात कहत रहनी है ई कहना हमर नहीं खे। अच्छा मतलब भोजपुरी समाज के जितना श्रोता बाटे ओकर इच्छा तो भाई, लेकिन ई जे बतावल जात लखा चाहे जे कहत लखा वो व्यक्ति जे बानी हम नहीं खे। ई कहे वाला व्यक्ति कोई और बा। अच्छा जाने के चाहत रखे बा के बा तो सुना। अच्छा अच्छा ये भरत शर्मा जी बारे हैं सुन लो नु। हाँ तो ई व्यक्ति उ बारन जे भोजपुरी के भजन सम्राट बा। अच्छा अच्छा भोजपुरी के निर्गुण सम्राट बा। भोजपुरी के हर रस में इनकर गीत बा। लेकिन कतनो निर्गुण सम्राट भजन सम्राट कुछ बारन, लेकिन लोग तो पावर स्टार के सुनिया खेसारी लाल के गाना सुनी, कितनो उस लोग अश्लील गावो चाहे कितनो साफ गावो लोग उहे लोग के गाना सुनी। तहार तो गाना ना सुनी, उनकर तक गाना ना सुनी भाई। ई जनता के डिमांड बा, हम नहीं कहत। सुनी लोग कब सुनी जब हमनी के लैक रहुआ लोग इनके दिखाए हम सब। नमस्कार, हम वेद प्रकाश। नमस्कार, हम सुशील। स्वागत बरुआ सभे के भिखारी के भोजपुरी। काले जौन मतलब पिछला वीडियो में जब हमनी के वादा कैले रही सर कि एगो भोजपुरी के ऐसन गीत संगीत के संगीतज्ञ के ले आयम सर, ऐसन एगो गायक के ले आयम सर जेकरा के सुन के रुआ आत्मा खुश हो जाए। तो उस में ही आज भरत शर्मा व्यास जी के लायल बनी सर। हाँ उनकर गीत कुछ बाटे जौन रुआ हमनी के सुनावे के चाहतनी सर, और वो लोग इनसे निवेदन करतनी सर कि यह गीत के खूब सुनी लोगी और खूब प्यार दी लोग इनका के पूरी में। तो आज जे बा हमनी के जौन गीत लेके आयल बानी सर, जौन व्यक्ति के गीत लेके आयल बानी सर, वो व्यक्ति भोजपुरी के संगीत खातिर, भोजपुरी के गीत खातिर, भोजपुरी भाषा खातिर बहुत कुछ कैले बानी। और उनकर इहो बयान बा कि हम कहियो अश्लील गाना ना गाएम। ई चीज हमनी के देखतो बानी सर कि उनकर आज अश्लील गाना नहीं खेल। समाज में जितना भी व्याप्त बुराई बा सबके विरोध में कुछ न कुछ गइले बानु। और ये अश्लीलता के खिलाफ भी एगो गाना गइले बा जोन कि हमनी अभी लगइले रहनी है सर रुरा के। भोजपुरी में जो अश्लीलता आयल बा ओह चीज से कुंठित होके भी इतना बढ़िया गीत गइले बानु। बताई कहे के ये चाहता रहे कि हम उ गाना के बदले में कहले रही कि माई के सामने का ढोरी में मतलब गाना सुन सकता केहू, लेकिन ई कहे के चाहते रहे कि ऐसा गाना गाव कि माइयो तोहर खाना बनावत समय वो गाना सुन सके, सुन के मतलब खुश होकस तो रोटी में स्वाद बढ़ जाई भाई। गीत संगीत एगो ऐसन चीज बानू कि लोग के मन जब अशांत हो जाला नु तो शांत करे के काम करेला। लोग जब कुंठित हो जाला, सही बात, बहुत तकलीफें होला, तब अगर म्यूजिक कुछ देर ला सुन ले नु तो सारा तकलीफ कुछ देर ला खत्म हो जाला। उस चीज में अगर ऐसन गाना छोड़ के अश्लील गाना गायम लोगिन रुआ लोगिन, अश्लील गाना सुनाएम लोगिन समाज के, या फिर म्यूजिक के संगीत के उजौन क्षमता बानू वो खत्म हो जाए धीरे धीरे। हमारा हिसाब से रउरा लोग के ऐसन सिंगर के सपोर्ट करे के चाहिए। बताई भरत शर्मा जी के लगातार हमने के उनकर यूट्यूब के चैनल चेक करत नहीं है सर। तो कुछ गाना लगातार उनकर गाना आवला, लेकिन ओकर व्यूज ज़्यादा नहीं थे। तो एकरा पीछे कारण मालूम का बा? काहे कि रउआ लोग ऐसन आदमी के स्टार बनावत नहीं लोगिन, ऐसन आदमी के पॉपुलर बनावत नहीं लोगिन जे वो लायक नहीं खे, जे ओह क्षमता है, जो ओह समृद्ध भोजपुरी के जौन दायरा बा ओकरा के संभाल नहीं खे सकत। सही बात बा। इतिहास में बहुत सारा राजा महाराजा रहा, लेकिन ई बात बताई
कि हमनी के सम्राट अशोक के बारे में काहे पढ़े नहीं सर, चाहे काहे हमनी के सम्राट अशोक के बारे में ज़्यादा एथी रहेला। हाँ काहे कि उनकर क्षमता रहे इतना कि जितना भी क्षेत्र रहे उनका कब्जा में ओकरा के कम नहीं होके देला। तो वही ना बात बा भोजपुरी के अगर भाषा खातिर हमनी के बात करत नहीं सनू तो ऐसा आदमी के चूज करी लोगिन, ऐसा आदमी के सपोर्ट करी लोगिन, ऐसा गायक के सपोर्ट करी लोगिन जो भोजपुरी के अस्मिता के फैलावे, सिमटे मत। अच्छा भोजपुरी में भरत शर्मा जी के ही अभी कुछ दिन पहले एगो इतना बढ़िया गीत आयल रहा। अच्छा जौन दहेज प्रथा के विरोध में रहा। उमें लड़का के माई जे बाड़ी मतलब गावत भरत शर्मा जी बाड़न। हाँ हाँ लेकिन लड़का के माई के तरफ से अच्छा ये संदेश देवे तरन कि हमर बेटा के जो शादी बा हाँ हाँ बिना दहेज के हो। हाँ बहुत गाना रुआ लोगिन सुनी लोगिन एक छोटा सा क्लिप। हाँ और ओकरा बाद हमने क्या होता हुकुम नहीं चली राउर अब अंग्रेज के बबुआ के शादी होई बिना रे दहेज के बबुआ। जौन गीत रुआ लोगिन सुननी है कितना बढ़िया गीत, बढ़िया भाई। समाज के कितना अच्छा संदेश देवता, समाज सुधारे के कितना अच्छा प्रयत्न कर रहा बा। जब इस समाज आजकल दहेज जैसा कुप्रथा पर टिकल बा, दहेज जैसन कुप्रथा के सभे लोग मिलके सपोर्ट कर रहा बा, वो में भोजपुरी भाषा जे बा एह ला तत्पर बटे कि हाँ हम दहेज के विरोध में बानी, दहेज के विरोध में काम करम। दहेज के विरोध में तो काम होके के चाहिए, ई तो ठीक बात बा। लेकिन हमनी के दहेज के बात नहीं करे आल बानी सा, यहाँ हमनी के बात करे आल बानी सा भोजपुरी के। तो वो देखिए कि भोजपुरी में कुप्रथा के कैसे विरोध करल जाता और ई सिंगर कितना सभ्यता से और संस्कार से और मतलब कितना अच्छा से प्रेजेंट कैले बारे, बिना अश्लील गैले भी गा के भी। इनकर जे भी दर्शक देख रहा बा ना, हाँ ऐसा एक आदमी ने हुई जे इनकर गाना ने सुन ले। और इनकर गाना ऐसा बा कि हमारा लागता कि हर एक फैमिली मेंबर के साथ बैठ के बेटी साथे, बहन साथे, माई साथे सुनल जा सकता। सभे सुनी या सभे खुश हुई। हाँ कितना अच्छा गीत बा। लेकिन हई सब सिंगर आजकल जे आवत टेनु उससे रुआ लोगिन परेशान बनी, लोग लोगिन कुंठित बनी। लेकिन ये सब ऐसा गीत बा कि रुआ लोगिन सुनम नु अगर 5 मिनट सुन ले हम तो आत्मा खुश हो जाई, मन तृप्त हो जाई। लेकिन ऐसा सिंगर के जब तक सपोर्ट रोल ना करम तो ऐसा सिंगर तो गईबे करी। रुआ लोगिन से निवेदन बा कि भरत शर्मा जी के ये सब गीत के खूब सुनी, खूब सपोर्ट करी उनका के, खूब उनकर वीडियो शेयर करी। अश्लील गावे वाला सके सुनला से अच्छा बा कि ऐसा आदमी के सुनी टैलेंटेड बारे, सही गावत रे, सही समाज के मैसेज देता रे। हाँ उ का मैसेज देता रहा। अच्छा एक और हम चीज कहे के चाहते हैं, आजकल जितना भोजपुरी के सिंगर बाटे लोग मालूम कैसे गावे ला, कैसे ऑटो ट्यून के प्रयोग करके। अच्छा एमे का होला नु आवाजवा के तनी सा चेंज कइल जाला। अच्छा अच्छा तो ताकि जेकर आवाज तनी सा खराब हो बा नु ओकरो अच्छा लगे। हाँ लेकिन भरत शर्मा जी के गाना में तू सुन लो, कौनो गाना सुन लो इनका तनिको सा ऑटो ट्यून नहीं। तो भाई सरस्वती के बात होई। हाँ उनकर आवाज ऐसा बा, मतलब संगीत कोनो भी गीत में रहल बहुत अच्छा चीज बा। हाँ। लेकिन उनकर आवाज ऐसा बटे कि ओमे संगीत नहीं हो रही नु तब वो तारा उतने आनंद आई जितना संगीत के साथ सुन। सही बात बा। और जो अंडर टैलेंट बा तो बिना म्यूजिक के भी लोग के बाकी जो सिंगर बाटे लोग, ज्यादातर सिंगर के हम बात करते सबे के ने, ज्यादातर सिंगर जे बाटे लोग वो लोग के गाना अगर वो बिना म्यूजिक के सुन ले हम नु तो फिर वही दिन से जे करा के रुआ फैन जे कर रहनी हां ओकरा से नफरत हो जाई रुआ। सही बात बा। लेकिन इनकर सुनम नु तो हमरा पूरा विश्वास बा कि रउरो फैन हो जाम इनकर गाना के। तो रउआ लोग इन सबे से निवेदन बा कि अपना घर परिवार के साथे बैठ के इनकर गीत के सुनी और खूब सारा प्यार दी इनका के। हमनी के वीडियो के भी खूब सारा प्यार दी लोगिन, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी लोगिन ताकि ये सब चीज़ जे बा ज़्यादा से ज़्यादा लोग तक पहुँचे। अब भोजपुरी के बचावे के जौन हमनी के प्रयास कर रहा बानी स वो ज़्यादा से ज़्यादा लोग तक पहुँचे और ज़्यादा से ज़्यादा सफल होके। क्या कि हमनी के जौन तरीका बा वो हरदम यही न रही। हमनी के अश्लीलता दूर भगावेला एकदम सभ्य तरीका से निवेदन करम स, रउआ लोगिन से निवेदन करम स, गायक लोग से निवेदन करम स। हमनी के कितनों आगे बढ़ जाए सा, कितनों पीछे रह जाए सा, लेकिन हमनी के जो सोच बा वो बदले वाला नहीं। हमनी के भाषा शैली अपन ने बदलम सा, हमनी के अपन विचार ने बदलम सा। भोजपुरी खाली हमार भाषा नहीं खे, खाली इनकर भाषा नहीं खे, भोजपुरी हम सभे के भाषा बा। एकरा बचावे के जिम्मेदारी हम सभे के बा। तो रउआ लोगिन एक कदम बढ़ाई, खूब सारा प्यार दी लोगिन ने सिंगर लोग के और साथे साथे हमनी के भी। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।
जय हिंद, जय बिहार, जय जय भोजपुरी। भोजपुरी।